जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, हमन आहन खेत और अभी घर जात हन फिलहाल खेत से। मन आए रहिन मसूर लेगे बर। अभी लकड़ी काली जाए के ले संगवारी हो, बोले ना, लेगे बर आए रहे हन और इतनी बार भरा गे फाइनली मसूर। और जल्दी ना ट्रैक्टर में बैठ जाही। पापा कांदी लावत हवे, माँ बर्तन मन धर के लात हे, मैं बोझा धर के आए हूँ। तो भरा गे हवे, तो मन जाबो घर अब, है ना जी? दे दे ते कन पानी, मैं भी पीहूँ, मैं इतनी बार खात हूँ लकड़ी। रुक, रुक, छोड़बे मत, आए मैं, रुक पानी। चल, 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 जल्दी कर, चल। एक बार मैं पानी पीहूँ। डोर कसे नहीं लगे पापा? हाँ? कसे नहीं लगे वो? इतनी बार रुक ना, माल तान धर। हमर ट्रैक्टर। कैसन गंवा अभी चलाही। कैसन गंवा रहे वो? ओ, यहाँ करे है त गंवाए है बेटी बड़ी दी। भरे त पापा। हवा मुड़ाथे गो, ट्रक आथे त। ट्रक आथे त हवा मुड़ाथे गो। सही ही में का अभी भरे नहीं है वो सारे। फर, फर, दे बाटला दे तरफ। ये टूल बॉक्स में डलवा गिर ये जाए। दर्पण से दिखा देना मैंने। आवो माँ जल्दी। यहू चघा पापा भी हो। धर। तो हमन जात हन अब संगवारी हो, तो ना आप मन ब्लॉग में बने रहो। फोकला, फोकला वाला बजा। हमन, हाँ? ए रे, नहीं बने हो, बने पोखाइच नहीं रहिसे। अबे हरे मेन रोड, सड़क मेरन हवे, खेत वहाँ मेरा रहिसे ना, एकदम थोड़े डोहारे हवन, तेखर सेती अब्बड़ बेर लगिस संगवारी हो। धर रुक, मैं हा ब्लॉग बनात रही। तो संगवारी हो, हमन अभी नहा धो बैठे हन, अभी दोपहर के टाइम है, खेत से आए के बाद। और इतनी बार माँ ना गाँव जाए के तैयारी करत दिखात हे। अब माँ ये दे शादी में जाही अभी, ते ना पालिश लगात हेवे, इतनी बार पैकिंग हो गए हेवे। अभी आज हरे शादी के दूसरा दिन, त शादी में जाही ना माँ, ते ना पालिश लगात हेवे। और इतनी बार में अब एकदम ज्यादा घाम करे आए। ओहो, काच नहीं है, ये चालू करूँ कि गे हेवे बोर। से बड़ घाम के, अभी घाम एकदम ज्यादा लगथे, एकदम देखो संगवारी, एकदम ज्यादा घाम हो करत हे। हैं? एकदम ज्यादा घाम। कहीं यहाँ आते जल्दी, देखाओ जल्दी खाओ। का है? चना डबरी, डबरी में चना बोहे नहीं, तेन हो जाथे का। हाँ, वो आगू खरे ना सबसे की मुरकू। अरे बिलई, हाँ। खात नहीं देखे वो आज टप ले वो। बिलई। संगवारी हो, इतनी बार जात हेवे मामन गाँव, ए दे। इतनी बार निकल गया, इतनी बार वो साहब देख ले, वहाँ दे। इतनी बार आए, जहाँ चप्पल पहन के हो। चलो। चल, हाय बोल। हाय, बाय, जय श्री राम। जय श्री राम, राधे राधे। एकदम जावत हे। ए ना संगवारी हो, छोड़ के आही गाँव। अउ काखा नौ मा आज हल्दी हरे। ए छोड़ के आही शाम तक। लेती वाला देखो एक घर। लेन देख ना, दोनों झन देखो। चलो बाय। एकदम घाम लगत हे, मैं जात हूँ, मैं अपन काम कर संगवारी, दोपहर के टाइम हे, दोपहर एकदम घामे घाम में जात हूँ मन ह। अब यदि लाहन ना आज मसूर एक जोर लुक ना, तीन वाले मसूर हरे हे। और मैं करहूँ काम। तो संगवारी हो, फाइनली मामन ह गाँव चलिस, मतलब माँ बस गिस हवे भाई। अभी देखियो ना आप मन ह सामने में वीडियो में, देखियो माँ गिस हवे गाँव। अभी शादी सीजन चालू हो गई संगवारी। वैसे भी आजकल ना 12 महीना शादी होथे, तो अभी शादी आजकल ज़्यादा होथे अभी गर्मी में पूरा। तो शादी हो, मतलब छइहा मन फिर भी एकदम घाम घाम लगत, देखो ये दे एकदम ज़्यादा घाम हो गया, हल्का रहच के लगत हेवे। और ना का बोलत रहूँ गा, भुला गो मैं ह, का बोलत रहूँ संगवारी हो, लेकिन चलो भूलो। तो फिर है ना, मैं बैठे हूँ अभी ब्लाउज सिले बर। ये देखो, मतलब वहाँ दिन के ना सिला सिला छोड़ दे रहूँ, गाँव चले गए रहूँ ना, तो नहीं सिले रहे हूँ। तो अभी ना, हाँ, तो फिर मसूर वसूर लुआत रही ना, अभी बचे हे थोड़ा से लुए के, तार फिर बाकी मन है ना बाद में हुई। तो वही काम चला संगवारी, मसूर लुए है। तो चलो मैं भी ना ब्लाउज सी देथों, फिर मिलथों आप मन ला। अउ हाँ संगवारी, एकदम ना सुन्ना सुन्ना लगत हे घर ह, से कि ना कहत रहे हूँ, लेकिन का कहत रहे हूँ भूल गे हूँ, काबर कि ना पापा भी ओ डहन गे हवे, लल्ली सोए हे और माँ वो गाँव गिस हवे, तेखर वजह से ना अजीब से ना सुन्ना सुन्ना लगत हे। अक्सर करके ना दोपहर के दिन में ना संगवारी हो, घर में मनखे भी रहिथे ना, फिर भी एकदम ना सुन्ना सुन्ना लगथे, काबर एकदम गर्मी की वजह से। चलो ब्लॉग में बने रहो, थोड़ा सा मैं काम कर लेथों, फिर मिलथों संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, इति बर देखो लाडो आए हवे, अउ ये ना ऊपर में रिहिस ना, तो नीचे में आहूँ कहिथे पार्क में। हाँ, ये बिलई आगे, दे दे दे। ये बिलई बिलई कहत हवे ना लाडो, हाय बोल दे लाडो, चल दे। जय जोहार संगवारी हो। जय श्री राम। कतेक दिन में आए लाडो? अब्बड़ दिन में आहूँ कहि दे भाभी घर। अब्बड़ दिन में आस? तो संगवारी हो, लाडो ना अब्बड़ दिन में नहीं आहे, रोज आथे, लेकिन ना वीडियो में बहुत दिन में लास्ट में संगवारी हो, बहुत दिन के बाद वीडियो बनात हूँ, अब्बड़ अब्बड़ दिन में बनात हूँ, का ही बनाओ, ऐसे लगे फिर संगवारी हो, एखर दिन ना अब्बड़ अब्बड़ दिन में बनात हूँ ना। वो घरे में रहे, अभी आजे गे रहे खेत ना लाडो। क्या बैठबे का एमे? एमे बैठबे ट्रैक्टर में? ट्रैक्टर चला लाथे? ए ट्रैक्टर तोप दे हवे, धुर्रा उर्रा हो जथे कि कितनी बार नहीं। इतनी बार ना मैं ना संगवारी हो जात हूँ, आगी जलाए के तैयारी करहूँ। तो लकड़ी वगैरह लाहूँ। देख, देख, गिर जाबे, देख, देख, उती बर मत जा। गिर। बैठबे वो? कैसे बैठा बेटा? डब्बा हे गा सामने में। आ बैठारहूँ, हाँ। तब बैठहूँ का। ए दादा रे, ऐसे। देखो। चल चला दे लाडो, ट्रैक्टर चला दे, चल तो नोनी। देख, चल चला दे तो। आथे चलाए लो। ट्रैक्टर चला संगवारी हो कहि दे, कहि दे तो। चलात संगवारी हो, ऐसे कहि दे, है नी? अभी इतनी बार में, हाँ। अब मैं ना जाकर खाना बनाए के तैयारी करूँ संगवारी हो, तो चलो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, मैं इति बर बनात हूँ चीला रोटी। शाम के टाइम होगे, इति बर बनात हे चीला। और ना संगवारी हो, हरियर हरियर दिखत होही ना, मैं है ना प्याज डाल के बनात हूँ प्याज भाजी। मतलब प्याज भाजी रिहिस ना, बखरी के लाय रिहिस ना, तेला ना प्याज भाजी ना डाल के बनात हूँ संगवारी हो मैं हा चीला रोटी। कौन कौन इसने खाथे तो कमेंट करके बताओ। तो संगवारी हो, आज की वीडियो ना अतने तक रखथन संगवारी हो। छोटे से ही वीडियो कैसे लगिस ना, तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। वीडियो अच्छी लगी, लाइक शेयर कर दू, और मोर चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। और ज़्यादा कुछ नहीं है संगवारी हो, थोड़ा छोटे से ही बनाए हो, ज़्यादा कुछ नहीं लगिस, त का ही बनाओ ऐसे लगिस ना, त छोटे से बनाए हो संगवारी मन बर के। त चलो संगवारी हो, मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। चल लाडो बोल दे एक बार, आओ इति देख ना, फूल दूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। इति बर ला देख के कहा, इति बर ला देख के कहा। मिलबो अगले वीडियो में संगवारी हो कहि दे। अब बाय बाय कर दे, चल राधे राधे कहि दे, बाय बाय कर दे। हाँ, बाय बाय संगवारी हो, राधे राधे।